आई भैया हम आप सबके भाई सिंगर पीके बलमू तो हम एगो गीत गए हन छठ पूजा के जे में एक बंझी छठी मैया से तरफ तरफ के अपन दुख के बात बतावे छे और कहे छे वह खातिर हम एक गाना गए हन जे हमारा आशा में पूरा विश्वास है तो सब बहुत अच्छा पसंद कर बोला बोला छठी मैया की अनुराग डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय। भइल बाटे आधा घाकबे उगी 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 सूरज देवा भइल बाटे आधा घाकबे भइल बाटे कबन गलतिया भइल बाटे कबन गलतिया कैल पड़े ताना तू दे भइल बाटे कबन गलतिया कैल पड़े ताना तू दे म्यूजिक बाय अभिषेक अनुराग। अचरा पसारी छिया पानिया में खा रहे कर छी कर मैया बेटिया तोहार है अचरा पसारी छिया पानिया में खा रहे कर छी कर मैया बेटिया तोहार है गंगा बीच धारावा तैयो किया पहिने छोटबे भइल बाटे कबन गलतिया भइल बाटे कबन गलतिया कैल पड़े ताना तू दे भइल बाटे कबन गलतिया कैल पड़े ताना तू दे म्यूजिक बाय अभिषेक अनुराग। कैलिया बरतिया सुना दुनू जन साथ हो फेर द नजरिया सुना हमर दीनानाथ हो कैलिया बरतिया सुना दुनू जन साथ हो फेर द नजरिया सुना हमर दीनानाथ हो घटिया पाई के सब भइल बाटे कबन गलतिया भइल बाटे कबन गलतिया कैल पड़े ताना तू दे भइल बाटे कबन गलतिया